नमस्कार प्रणाम। हम फिर आ गए बानी कंप्यूटर के साथ। का बताई वो लोग के हम ऐनी है कि हमरा आवे के पड़ल है, ऐसा देश में सिचुएशन आ गइल बा, हमरा ऊपर ऐसा विपद के घड़ी आ गइल बा कि का बताई वो लोग। तो चलिए अब समय रहुआ लोग के नष्ट ना करम जादे, अब अपना बारे में अपन परिचय दी। तो हम अपने एसडीएम पत्नी के भूतपूर्व पति बानी, रहुआ ये बात के मानी। काहे कि उ तो बात माने से इनकार करतिया आ दू लड़का के माई हो के भी दूसरा अफसर से प्यार करतिया। अदे हंसतारू तू मत फिलार हो जी ह कुदरा जी के मुद्रा लेके। भरोसा उठ गइल बा औरत जात पर से। हम माने बुझ जाई कि हमरा इज्जत के तो 26 जनवरी मन गइल जब से हमार मेहरारू से एसडीएम बन गइल। महाराज हमरा तो विश्वास नहीं कि हमारी उहे मेहरारू ही है जो एसडीएम बने से पहले हमरा से गाना गा गा के फिल्मी स्टाइल में विनती करत रहे कि मुझको एसडीएम बना दे रे ओ सैया दीवाने। सुना कितना लय में कहतिया कि मुझको एसडीएम बना दे रे ओ सैया दीवाने। बोले तो सुन के अब हम तो फूल गई। तो मैंने बुझ जाए कि हमरा दिल में जैसे छिटलक प्यार के खाद, हम तुरंते ओकरा के भेज देने इलाहाबाद। ओकरा बाद कहनी कि तू पढ़ लिख के हमार नाम रोशन कर, कि लोग नाम ली कि देखो तहार कैसन पति रहे कि पत्नी के पढ़ा के एसडीएम बना देलक, डीएम बना देलक, कलेक्टर बना देलक। लेकिन जैसे वो एसडीएम बनल ही एसडीएम बनला के बाद देखी कैसे ओकर सुर बदलल हो। सीधा कहतिया का मैं तुझको गधा बना दूंगी ओ सैया दीवानी। गधा बनला के बाद तो हमार तरेंगल लगते बदी नहीं। मैंने कितना बात बताई वो लोग से, पूछ जाए कि पत्नी के प्यार में तनी इमोशनल हो गए थे हम, इसीलिए पत्नी को पढ़ाने के लिए मैंने दिल का दरवाजा खोल दिया। पत्नी को पढ़ाने के लिए मैंने दिल का दरवाजा खोल दिया। और वो जब पढ़ लिख के एसडीएम बन गई, मुझको टाटा बाय बाय बोल दिया। तब से हमारा दिल चकनाचूर हो गई बा। औरत जात पर से पूछे कि भरोसा उठ एकदम भरोसा उठ गइल बा। यही से हम महिला लोग खातिर 2-4 लाइन लिखले बानी, तनी ध्यान देम लोग कि महिले रही पहले इस सूचना सरकारी बा। ध्यान दी, महिले रही पहले इस सूचना सरकारी बा। अब फैशन के नाम पर नांगापन के चलल लमहर बीमारी बा। यही से अब लोग कहता कि मर्द लोग भाड़ में जाओ, अब नारी के बारी बा। अब हमारा ही नहीं के बुझात कि कौन सी खातिर बारी बा, अत्याचार करे खातिर जौन मर्द लोग गलती कइले रहे लो अब ई लोग करी लो। तो इससे कहाँ जाई समाज। बराबरी करे के दौर में आदमी और गंदगी में उतरते जाता कि मर्द से कंधा मिला के चले। बराबरी होके के चाहिए, लेकिन अच्छाई में होके महाराज, बुराई में बराबरी होता। तो यही से अगला लाइन सुनी कुछ, देह पके कपड़ा खुल गइल पेटी में पड़ल साड़ी बा। देह पके कपड़ा खुल गइल पेटी में पड़ल साड़ी बा। अब बेटी करत तरी सन नाव गाँव, बाप के परत गाड़ी बा। अब महिले रही पहले इस सूचना सरकारी।